धमतरी जिला के मुजगहन के ग्रामीण आवारा पशु अउ सड़क म फैले गिट्टी ले परेशान हे, जेला लेके ग्रामीण कलेक्टर ले जल्दी निवारण के गुहार लगाइन हे। ग्रामीण बताइन, धमतरी रोड के काम ह भाजपा शासन काल म शुरू होए रहिस हे, फिर प्रदेश म सत्ता परिवर्तन होए ले पूरा काम ह ठप हो गए हे, जेकर ले बाईपास रोड म बनाए बर लाए मटेरियल गिट्टी के जाम होए ले मुजगहन गांव के रहइया मन ल बहुत दिक्कत होथे। संग म आसपास के आवारा पशु मन खेत के फसल ल बहुत नुकसान पहुंचाथे, जेकर शिकायत लेके मुजगहन के ग्रामीण कलेक्टर जनदर्शन म पहुंच के कलेक्टर ले फरियाद करे हे कि जल्दी गांव वाला मन के समस्या ल दूर करे जाए। मेरा नाम होमेश्वर साहू है, मैं ग्राम पंचायत मुजगहन का सरपंच हूँ। पास के सामने में वो गिट्टी पड़ा हुआ है, बाईपास वाले पूरा गिट्टी को रख दिए हैं, तो उससे हमारे गांव में बहुत समस्या हो रहा है, पानी जैसे भर गया है और आज आने जाने में बहुत दिक्कत हो रहा है। तो गिट्टी जैसे फैल जाता है ना, तो हमारे आने जाने में मतलब सुविधा होता किसानों को। अभी किसानी का काम जो चल रहा है, दवाई खाद वगैरह छींटने के लिए, तो ले जाने आने जाने में बहुत दिक्कत हो रहा है। संबंधित अधिकारी अभी संबंधित अधिकारी हम लोग जानकारी दिए हैं, तो वो पीडब्ल्यू को लिख रहा हूँ, एक बोला है उसको कि मतलब संबंधित विभाग को कि वो फैलाने का काम करवा देगा करके बोला है उसको। आवारा पशु क्या है, दिन में तो हम लोग रखवारी करते हैं, रखवाल लगा हुआ है, लेकिन रात में हम लोग जब सो जाते हैं तो बाहर से जो पशु आते हैं, पूरा जो धान का फसल है उसको पूरा बर्बाद कर रहा है। तो मतलब चराई करके और पूरा खूंद करके पूरा नुकसान कर रहे हैं फसल को। तो हम शासन प्रशासन से यही मांग कर रहे हैं कि कम से कम आवारा पशु को बाहर ले जाने के लिए कम से कम उसका उचित व्यवस्था किया जाए। नाम भुवन लाल साहू है, ग्राम पटेल हूँ मैं। समस्या लेके आए हूँ कि मोर यहाँ ओवर ब्रिज के नीचे में खेत में पूरा गिट्टी ह पड़े हे, ओमे पानी भरे हे। जानवर ला आए जाए बर, हमन ला किसान ला खातू कचरा ले जाए बर बहुत अड़चन होत हे। तो वो गिट्टी ला फैला दिही ना, तो हमन ला आए जाए में थोड़ा गाड़ी घोड़ा जाए बर सुविधा, ओकरे कारण हम आए नहीं रहा। अभी आवेदन दे हो तो का बोली डिप्टी कलेक्टर ह? वो कहिस हे, हाँ, विचार करबो कहिस हे, वो तो कहो गलत, वो बहुत कुछ कहे, मैं देखे ला हूँ, कहते, मैं चल, काली चल तो खबर वही ले हूँ कि हम डिप्टी कलेक्टर ला। हाँ, हाँ। हमला बराबर कर दे, हमला बस वही चाहत हे, हमला कुछ नहीं चाहिए। मतलब आ जाए बर सुविधा आ जाए बर सुविधा हो जाना चाहिए। बाहर के गरवा है ना, ते रातों रात चरत हे हमर खार ला। अब दिन भर रखवाल लगा, दिन भर गरवा हमला रखथे। और रात में? रात में आवारा पशु पूरा खेत ला खाली करत हे। हाँ, हाँ। तो वो आवारा पशु ला ले जाए खातिर कहीं व्यवस्था कर कहिके डिप्टी कलेक्टर ला भी। का बोलिस हो? वो कथे देखथों मैं कोन ला लिखत हों कहिस हे। ओला लेगहूँ, ओला जाहूँ कहिस हे मोर करा। अच्छा, अच्छा। तो मोर नाम गाँव बताहूँ मैं पटेल मुजगहन के कबे, तो काबर वही के लेगहूँ खेत में कहि देहूँ मैं। आज जनदर्शन में 172 आवेदन आए थे, पत्र संबंधित अधिकारी को भेज दिया गया है। जहाँ से ग्रामीण आए थे सर, बाईपास और आवारा पशुओं की समस्या को लेकर के। ये आवेदन पत्र पशु विभाग को भेजा जा रहा है, नगर निगम को भेजा जा रहा है, शीघ्र कार्रवाई की जाएगी। और बाईपास के सर? बाईपास के लिए भी आगे बढ़ाते हैं।